ये वैल्यूज़ ही आहिनि इंसान जूं, अम्मा जूं, बाबा जा जेके वैल्यूज़ हुया ऐं क्रेडिबिलिटी वारो कमु करणु ऐं अम्मा तमामु घणो ख़्यालु रखियो इवन आख़िरी टाइम्स ताईं, आख़िरी वक़्त ताईं। ऐं पोयां 6 महीना या 8 महीना असां सभिनी लाइ तमामु घणा मुश्किल हुया ऐं अम्मा उन्हनि सां मां ऐं बाबा जो साथ 50 सालनि खां वधीक जो रहियो आहे ऐं उनखां पोइ विछड़जी वञनि आहे दुनिया जो दस्तूर आहे, क़ानून त इहो ई आहे। बसि असां दुआ कयूं था ऐं अम्मा अञा बि हिमत कई आहे। बाबा जी शाइरी जो जेको असरु असां ते रहियो आहे, असां उन्हनि मुशाइरनि में, बाबा जी गॾिजाणी में, उन्हनि जी गैदरिंग्स में जेतिरो उथिया वेठासीं इवन नंढपण खां, जॾहिं शऊर बि न हुयो, सम्झ बि एतिरी घणी कोन हुई, त उन एनवायरमेंट में वॾो थियणु त उहो अदब जो असरु असां ते आहे ऐं उहा तहज़ीब, उहो ख़्याल जी गहराई उहो बि आहे। एतिरो मुतालो थोरो घटि आहे, पर पोयनि कुझु सालनि खां या 10 सालनि खां थोरो वधीक थींदो रहियो आहे। पर बाबा पाण ख़ामोश तबियत जीअं हूंदा, घर में वधीक ख़ामोश तबियत हूंदा हुया, त बसि उन्हनि जी मौजूदगी सां जेको असरु हिकिड़े माण्हू खे मिलंदो आहे, हिकिड़े माण्हू जो हूंदो आहे, उहो तमामु घणी अहमियत थो रखे असां लाइ, मुंहिंजे लाइ पर्सनली। त को अगरि न हूंदे बि हुजे, महसूसु थिए ऐं उन्हनि जो असरु, उन्हनि जो सायो, उहा इन करे लॻे थो त उहे अञा बि गॾु ई आहिनि, शाइरी में पाण असां सां गॾु आहिनि। बेसिकली परफॉर्मिंग आर्टिस्ट आहियां, त मां कोरियोग्राफर ऐं डांसिंग में मुंहिंजो तमामु घणो एक्सपीरियंस आहे। कंटेम्प्रेरी डांसिंग में मुंहिंजो तमामु घणो एक्सपीरियंस आहे। 2 साल पहिरें बि जॾहिं बाबा जी 80th बर्थडे मल्हाई पई वई, त मां 12 मिंटनि जी डिफरेंट पोइट्री खे थोरो गाने जो रूप मां न चवंदमि, पर उनखे थोरो म्यूज़िकल करे, त उहा पढ़ंत में ई हुई शाइरी, कुझु बाबा जी आवाज़ में हुई, कुझु मुंहिंजे जेके तमामु सुठा एक्टर्स आहिनि सिंधी ऐं उर्दू, उहे ॿई शाइरियूं असां जेको उनखे हिकिड़ो ड्रामाई ऐं हिकिड़ो कंटेम्प्रेरी डांस में असां कयो। ऐं हींअर बाबा जा कुझु जेके शाइरी जा मजमूआ अचणा आहिनि, जेके अञा पब्लिश कोन थिया आहिनि, उहे बि इनशाला अची वेंदा। उनखां अॻियां बि थोरो वधीक कमु आहे। अम्मा बि लॻी पई आहे, मां बि गॾु आहियां, उन्हनि खे सपोर्ट कयां पियो ऐं उमेदु आहे जेतिरा अञा माण्हू सपोर्ट करण लाइ साम्हूं ईंदा। परफॉर्मिंग आर्ट्स मां शुरू कयो हो 2010 खां, त मूंखे 12 साल थी विया आहिनि इन कम में। ऐं थिएटर, फिल्म्स, टेलीविज़न, जिते मौक़ो मिलंदो आहे। हींअर मां पढ़ायां बि पियो आर्ट्स काउंसिल कराची में ऐं नैपा में। ऐं छो जो मुंहिंजो हिकिड़ो फोर्टे कंटेम्प्रेरी डांस ऐं एक्सपेरिमेंटल थिएटर तमामु घणो आहे, त हुनजे करे मां इटली मां वञी 8 महीननि जो जेका हिकिड़ी स्कॉलरशिप हुई, जंहिंमें मां कंटेम्प्रेरी डांस जी ट्रेनिंग प्रॉपर हिकिड़ी सिखी। उनखां पोइ मां वापसि अची हिते पढ़ायां पियो नैपा में आर्ट्स काउंसिल में। ऐं एक्टिंग जो जेको कमु मिले थो या डायरेक्शन जेको अगरि कमु मिली थो वञे, डायरेक्ट करे थो वठां, एक्सपेरिमेंटल थिएटर करे थो वठां, इमर्सिव थिएटर करे थो वठां ऐं कंटेम्प्रेरी डांस ऐं म्यूज़िक वीडियोज़ बि ठाहे थो वठां। त द वर्ल्ड इज़ योर ऑयस्टर।